हेलो, कौन? अरे अरविंद भाई, थोड़ा कई गाड़ी लेने आवो ना, आपणे सागवाड़ा तरफ जावणो है, थार भाभी री है नाई गी ते लेवा हारू दिए, घड़ी आई जाओ रो। अरे आंबे केरी लागेली है तो लागी रेवा दे, तिना ने आपण हूँ करूँ, पण घड़ी आई जा, घंटाक में आपण आये हूँ पासा। अरे राल, एक घंटाक में कोण थार आंबा नी केरी खाई जावे न है राल? अई थार काकी नाई गी, मारा तो खावे पीने नो ठेकाणा नी पड़े माथे। ते घड़ी आई जा ना, आपण ली आवीए सागवाड़ा जाइन। घड़ी आई जा रे, कोण थार केरी खाई जाए एम। अरे राल अरविंद भाई, तमार ते केरी नी लागी न मार थार भाभी नाई गी, मन कोण रोटोक करी, नाले तीनी टेंशन आवी री मन ने तमु। अरे ते घड़ी काका हुमला के आम मेल लेतो, आंबे घड़ी के रेतो तो इतरे आपो दिन ले आवता। काको हुमलो कहाँ है? भाइयो नाई गयो नौकरी, तेरा हाव मन कोण ली जाए ने थार भाभी ना ठेकाणा नी मळे ने ते कना डोकरा हाथे लागी ली एम लागे, घड़ी घड़िया नी री नाई जाए ने फिर केते सोड़े नाई जाए, मन डाये वाले रोटा ना, खाए पीना सब ठेकाणा नी पड़े ने सब भूले पड़ी जाई है, ने तेवा सोरा हुंदा नी मळे ने ओ आज ने आपण ले आवता, तेरा तू तो नी आवी रो अरविंद भाई, थार केरी हरी रेवा दे तो राल साल ते खरो राल मारा भाई। भाभी ने देवरियो, मन के बात हमज में नी आवी अरविंद भाई, तम केवा हूँ मांगो हो? फैशन नो जमानो तो है, पण थारी बात तो मन हमज में नी आवी, पण मारी बात हमळ अरविंद भाई, तनो 50 रुपया में पेट्रोल दड़ा दी ने होटल में नाश्तो करा दी माथे एम। पण साल ते खरो थार भाभी ने घड़ीक जईन ले आवीए राल। अरविंद तू केम नी माने राल, मन हान नो खावे नु कोण आले ते टेंशन आवी री एम। अरे राल ते तू कदी रो मन केम नी कीधे हूँ रॉक स्टार स्टूडियो में आवी लो है। तना ते बातें करी कर हम थोड़ा टाइम बर्बाद किरो, तेरा नो वहाँ सालतो सालतो जातो ते आऊ सागवाड़ा नाई जातो। थार भाभी मन छोड़ी नाई गी, इतरा तन नोहरा करतो तो राल, अरविंद भाई कई नी राल, कदी कदी काम आवी जातो, कई नी राल। माथे रोटा ना ठेकाणा नी पड़े एम करीन, तन के दो राल, कई नी राल, सालतो सालतो आव जाऊँ है, थार भाभी खेर कितिक बीजा हाथे घेर नी कर ले।